असलम दोस्तों अब्दुल खालिक तुम खिदमत में हाज़िर है दोस्तों ही पी एस टी जे ई एस टी प्रोसेस हवा कुछ लैटर जैसे अस्कस कोर्स जरिए माँ को मुख्तलिफ़ कलैरिक्स का पुछ् तोटकी ड में बेन जी डन उन में विद इन 15 डेज डिस्ट्रिक्ट सिलेक्शन कमेटी वेन्दी इनशा उन में तव्हांजा डॉक्यूमेंट्स तव्हांजो एड्रेस तव्हांजी यूसी उनखे ॾिठो वेंदो उन में जेके दोस्त सिलेक्ट थी वेंदा जिन खे नाले स्कूल फादर जे नाले ऐं उनखां डॉक्यूमेंट्स वेरीफाइ करण खां पोइ सिग्नेचर वठंदा उहे इनखे जेको आहे पंहिंजो ऑफर आडर सम्झनि मां अॻिमें बि चई चुको आहियां उहे पका सिलेक्ट थी विया बाक़ी रही ॻाल्हि रिमेनिंग वारनि जी त उन्हनि जे लाइ पॉलिसी में कुछ खदा जिन जी मन जब वेटिंग कैंडिडेट इन ते बाद में डिसकस क्या सी पैं ही लेटर दिसी वो हे घोटकी डी ओ ऑफिस में निकतल है जे उन में लिखल है जी जस टी जो जायूँ अनाउंस थी व्यू उन पॉलिसी मुताबिक फिफ्टी परसेंट पी एस टी के प्रोमोट कर ई एस टी कर तो उन हिसाब से जे ई एस टी जो जी मेल जायु इन उठ इन ऐं फीमेल जायूं चोवीह माना उन्हनि कट थींदियूं जेतिरियूं जायूं आहिनि मतिलबु तव्हां ईअं सम्झो त बाक़ी वञी करे हिक सौ चौरासी जायूं बचंदियूं ईअं फिफ्टी परसेंट थिए उन वेकेंसीस मां त कुझु माइनॉरिटी हूंदा खणी उन्हनि मां कट कोन थींदियूं पर इहे जेके हिक सौ चौरासी जायूं आहिनि उहे जे ई एस टीस मां कट थींदियूं जेके हिन घोटकी लिस्ट आट उन बाद में ही सखर ज़िलो में ज एस टी मेल बौ अस्सी एस टी फीमे सत्तर यानी टोटल टे सौ पंजाके टीचर उन्हें सखर रीजन में पीएसटी टू तो ज ई एस टी प्रमोट किया वो हाँ इनते भी कुछ सवाल उभरन था तो जी पीएसटी जी हलदड़ इन वक्त बी एस टी करंट पी एच टी उन एस टी वो तो एस टी जायु खुटंद पर इन सां वरी पी एस टी जूं जायूं बची पवंदियूं छा इहे वेकेंसीस ईंदड़ जेके पी एस टी आहिनि इन्हनि खे जेके हाणे भर्ती थींदा इन्हनि खे ॾिनियूं वेंदियूं या इहे फ्यूचर जे लाइ नई रिक्रुटमेंट जे लाइ रखियूं वेंदियूं इहो बि हिकु सुवालु आहे बाक़ी जीअं मां दोस्तनि खे चयो जेके टॉपर हूंदा हर यू सी में उहे त पहिरें डिस्ट्रिक्ट सिलेक्शन कमेटी में सिलेक्ट थी वेंदा बाक़ी कुझु यूसीनि में माण्हू वधीक पास हूंदा ऐं जायूं घटि हूंदियूं त उन्हनि खे वेटिंग में रखियो वेंदो त उन्हनि जे लाइ हिन पॉलिसी में कुझु प्रॉब्लम्स आहिनि जिन खे अञा वाज़े नाहे कयो वियो पॉलिसी खे तमामु घणो साराहियो वियो आहे ख़ासि करे असां हज़ार अरिड़हं वारा जे ई एस टीज़ आहिनि तव्हांजे आफराडर खे पढ़ी करे उहे चवनि था त हीअ फर्स्ट डे दे खां कंफर्म आहिनि प्रोबेशन पीरियड लिखियलु आहे हिन जो माना कंफर्म हूंदो आहे इहे डे खां कंफर्म आहिनि एक्सपीरियंस लेखियो वेंदो कॉन्ट्रेक्ट वारा जेके साल आहिनि एक्सपीरियंस में लेखिया वेंदा त इन्हनि खे तमामु घणो सुठो फ़ाइदो मिलंदो ऐं हीउ पहिरों दफ़ो है, जो सिंध गवर्नमेंट जेके टीचर आहिनि उहे फस्ट डे खां कंफर्म जेको आहे खणणु वञे इन सां जेके न्यूली रिक्रुटेड जे ई एस टीज़ आहिनि उहे हज़ार अरिड़हं वारे जे ई एस टीस खां जेके अञा ताईं कंफर्म नाहिनि थिया लेटर जेकॾहिं जो कन्फर्म लेटर बाद में थो निकिरे त ही जेके नवा टीचर आहिनि जेके सिलेक्शन जंहिंजी थी वेंदी मार्च महीने ताईं त ता उहे हज़ार अरिड़हं वारनि खां बि सीनियर थी वेंदा जेको उन्हनि मुताबिक़ इहे जेको आना इंसाफ़ी आहे हुननि सां उन्हनि सां मतिलब असां असां त इहे बि पॉलिसी में बाक़ी रही ॻाल्हि ख़दशा इहे जंहिंखे अञा ताईं क्लैरीफाए नाहे कयो वियो ठीकु आहे टॉपर आहिनि पंहिंजी यूसी में उहे जायूं खणी वेंदा ख़ासि करे रुरल एरियाज़ में इहो इशू न थींदो असां वटि हाणे सी सोनो पिताफ़ी आहे उन तक़रीबन वीह पंजवीह जायूं दोस्त जेके सत अठ पास आहिनि हाणे हुन वेटिंग वारा कैंडिडेट हूंदा मिसाल को असांजा यू सी में काफ़ी जेकॾहिं पास ऐं उते जेको आहे उन्हनि वटि वेकेंसियूं न हुजनि त नेबरिंग यूसी में जेकी मिकेनिज़म आहे उहा अञा ताईं वाज़े कोन्हे हाणे जीअं असांजी यूसी आहे इनखे चारि नेबरिंग यूसी जेको आहे लॻनि था पिया ओलह खां ओभर खां ॾखिण खां उत्तर खां हाणे असांजी युसी खे जेकॾहिं वेकेंसीस बचनि थियूं त ओलह वारनि हक़ आहे ॾखिण वारनि जो वधीक हक़ु आहे उत्तर वारनि जो वधीक हक़ आहे या ओभर वारनि जो वधीक हक़ आहे त असांजी यूसी में कहिड़नि माण्हुनि खे एडजस्ट कयो वेंदो इनखे डिसाइड केरु कंदो ऐं कुझु जेके अंग अखर अचनि पिया जीअं सरदार शाह चयो हो त जेके हार्ड एरिया जा ॿार आहिनि उहे वधि में वधि नो सौ ईंदा असांजे सिस्टम में इन थींदा को इशू कुझु अर्सो पहिरियां जेके वॾेरनि जे उताकनि ते ॿ हज़ार सत खां मैरिड ते भर्तियूं शुरू थियूं आहिनि त उहे उस्ताद बि अॼु पढ़ाइनि था जेकर ही टेटीह मार्कुनि वारा आहिनि त प्राइमरी लेवल ते ई सुठो पढ़ायो वेंदा जेकॾहिं महिनत सचाई सां कमु करनि इन ते असांखे बि कोई एतिराज़ु न आहे जेकर उन्हनि जी सिलेक्शन थिए पई ऐं हाणे जेके अंग उन कैलुलेन्स रखा हुआ पैं दफे फेसबुक से तो नौ सौ बजाय हार्ड एरिया वा नौ हजार दोस्त इन पॉलिसी तहत सिसम में थी चलो इनते भी एतराज़ को जो वन स्कूलन में कोई तैयार ना उतरे टी मार्क चाली मार्क फोर्टी फाइव मार्क ते बार अच्छी करे, मेहनत कर पाया सुनो पढ़ान पाया तो रिजल्ट देन कोई इशू को पर छा जेके हार्ड एरिया थे में सिलेक्ट थिया आहिनि त उहो नेबरिंग यु सी में बि वेंदा छाकाणि नेबरिंग यू सी जी पॉलिसी आहे इन सां हू ॿियनि हार्ड एरिया न डिक्लेयर थियल जीअं हाणे असांजी यूसी खे बि मेबी कंहिं जॻह खां हार्ड एरिया टच थो थिए त छा असांजी वेकेंट सीट आहिनि हार्ड एरिया वारा जेकॾहिं था वञनि कैंडिडेट जेको था वञनि कंहिं यू सी जारी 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 जार छा उनखे बि जेको आहे कंहिं ॿिए यूसी में एडजस्ट कंदा जेको हार्ड एरिया कोन्हे त इन हवाले सां अञा ताईं जेको आहे कुझु शयूं अचणियूं आहिनि वाज़े थियणियूं आहिनि जेके उमेद थी वेंदियूं ऐं जेके दोस्त सिलेक्ट थी वेंदा पहिरें ॾींहं खां उन्हनि खे मुबारकूं हुजनि उन्हनि जे लाइ को मसइलो कोन्हे टॉपर खे को, को मसइलो कोन्हे बाक़ी जेके दोस्त वेटिंग में अचनि उन्हनि खे घुरिजे त उहे पंहिंजे डीओ ऑफिस सां राब्ते में रहनि उन प्रोसेस खां मालूमात वठंदा रहनि त जेका सेकिंड कमेटी आहे उहा कॾहिं वेंदी ऐं सेकिंड जेको लिस्ट ठाहींदा उहो कहिड़े हिसाब सां ठाहींदा त वेटिंग वारनि जे लाइ कुझु मसइला आहिनि उहे पेचीदा आहिनि कॉम्पलेक्स आहिनि उमेदु आहे सिंध एजुकेशन डिपार्टमेंट उन्हनि जे लाइ कुझु वाज़े बयानु ॾींदो त जीअं सिलेक्शन कमेटी आहे उनखे ॿारनि खे सिलेक्ट करण आसानी थी वञे थी सघे थो उन्हनि वटि ऑलरेडी कुझु जेको इंस्ट्रक्शन्स बि जेके सेक्रेटरी साहिबु आहिनि हिन वक़्तु चेयर ते मौजूदु उहे तमामु सिनसेरटी सां कमु कनि पिया ऐं उन जे बदौलत तव्हां जल्दी हिन सिस्टम में थी वेंदो इनशा ऐं जो, जो, जो प्रोसेस आहे उहो उनखे मॉनिटर करनि था पिया उमेदु आहे त हीउ बिल्कुलु कमु जेको आहे ट्रांस्पेरेंसी सां थींदो मुख़्तलिफ़ सरकारी नोटिफिकेशन्स रिक्रुटमेंट जा। प्रोसेस ए टेस्टन की तैयारी के लिए अस यूट्यूब चैनल से कुछ न कुछ रखा रहा समझो था, था माँ के कुछ फायद पव तुझ इन्फॉर्मेशन वो था अस चैनल के सब्सक्राइब कर दोस् सजेस्ट कर वही